नाज़रीन हिकु ॿी अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया त हुकूमत महांगाई जे मारियल अवाम मथां ॿीहर बिजली बम किराइण जूं तयारियूं करे वरितियूं आहिनि। नेपरा खे बिजली जे अघनि में वाध लाइ दरख़्वास्त ॾिनी वई आहे। नेपरा दरख़्वास्त ॿुधणी 23 फेबरवरी ताईं कंदी। नेपरा खे ॾिनल दरख़्वास्त में फ्यूल एडजस्टमेंट जे मद में बिजली जी फी यूनिट 7 रुपया 13 पैसा महांगी करण जी सिफ़ारिश कई वई आहे। अघु वधण जी सूरत में अवाम मथां 66 अरब 77 करोड़ रुपयनि जो इज़ाफ़ी बार पवंदो। नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अवां सां अहम ख़बर शेयर कयूं। हुकूमत महांगाई जे मारियल अवाम मथां ॿीहर बिजली बम किराइण जूं तयारियूं करे वरितियूं आहिनि। नेपरा खे बिजली जे अघनि में वाध लाइ दरख़्वास्त ॾिनी वई आहे। नेपरा दरख़्वास्त ॿुधणी 23 फेबरवरी ते कंदी। नेपरा खे ॾिनल दरख़्वास्त में फ्यूल एडजस्टमेंट जे मद में बिजली जी फी यूनिट 7 रुपया 13 पैसा महांगी करण जी सिफ़ारिश कई वई आहे। अघु वधण जी सूरत में अवाम मथां 66 अरब 77 करोड़ रुपयनि जो इज़ाफ़ी बार पवंदो।